कतो ती। म काई कतो, अद शून्य मद शून्य माई मारो जलम छ। माटीरो छ। छेनी कथा। हा। स्वयं एक। ए सारू। काई केवले? मारो माटी लगायो बगीचा, बगीचा मा फूल मोरो छा। मारो माटी लगायो बगीचा, बगीचा मा फूल मोरो छा। मारो मारो माटी लगायो बगीचा, बगीचार माई फूल मोरो छा। वा रे वा, केरो फूल? केरो फूल? हा। कलागो, हा। चांदा सूर्यारो मुंडो कोनी दिटिये यामा। म धरती पर, पण चांदा सूर्या वेतेच कोनी, पण धरती कनाती आई? कनाती तू बनाई? तूच का? म दिटीच कोनी, केरी जी धरती ऊपर टांग मेली ती केरी जी धरती कना तू उतरन बनाई के? वोन बनायेवाळो माटी छ नी? हा, तो तू किती? ई धरतीन बनायेवाळो माटी छ। वाह। लेती आकाश, वेती वायु, देती पाणी, केती तेल। अन वेती पृथ्वी। ई पृथ्वी बनाये कोण, म छू नी? पण तू कना आई? तू काई केरी ती, तीन गुणान म तयार किदी छू कतानी केरी ती। वोन मारोज आधार छ, तीन गुण कतेती लाई, वो गुण के छ? म कना तारे कन इच्छा शक्ति ती तोर देमेलो छू। तू आदि शून्य। वाह। आदि शून्य तार कोनी। सारी निरंकार मुखी म एकलो रे काई करू काम कलागो। तोर आदि शरीर माई तोर म जलम देमेलो छू बाई। करतानी मन तोर अर्धांगेश्वरी करतानी नाम पड मेलो छ। हे रे बामारी बण गो नवलोरी। बामारी बण गो नवलोरी। महाराज, आओ। तेरे बा। होडला पामणी बणजो ये मारी नलवेरी कतानी। होडल पामणी बणजो नवलेरी मारे लार आजो। हा। ते वेंडी तारो जलम मारे हातेर माई छ। तू कत्ती लाई तीन गुण? अरे वा। गुण कत्ती लाई? गुणेन लानु जी आकाशवाणी करना कीच कच। हा? अन उजी कलागो, चांदान तो बनायेवाळो ईज माटी छ नी। हा। एक सूर्याती 12 सूर्यान बणावाळो ई माटी। माटी छ। ये चंद्रेन बणावाळो बी माटी छ। देख, आणखी ये सप्त पाताळेन बणावाळो माटी छ। 14 लोकून बणावाळो माटी छ। नऊ खंड पृथ्वीन बणावाळो ई माटी छ। तू काई बणाई छी? तू काईच कोनी बणाई। फोडा कते ती लाई तू? तू फोडा लाई तो तोन कचका? तोन बाप चाय, तोन धणी चाय। ये छिदा पर केच कुदो काई, माई माई करली दी तुम्हार बेट बेटाच केची का? ओन बाप चाय। बाप चाय। हा। घर ना कोई युगेला। जेरे बाद माटी बेटे बेटो बगाई मारो, मारतू मारतू हनु एक चुटकीन मारो, एक चुटकी ती 360 खटका बणारो, खटका। एक चुटकी ती 360 खटका बणायो, 360 खटकारो हनु एक परहर बणायो, हनु एक परहर आठ परहर बणातानी काई छ, एक दाड़ो एक राते माटी घड़ो माटी जा। बाई केरी ती कलागो, तारो बाप कुण छ कलागो, ए? म छू। 18 युगेन की तयार करतानी 18 युगेन माई म एक एक अवतार लेतो गो छू म। हा? तारो बाप न तारो धणी बी म छू, तो एक एक गामेर माई तू तयार वेगी छी, तू 10 अवतार तारो। अन मायेरो बी नाम छ की बापेरो बी नाम छ। वाह। हा। म 12 ब्रह्म बणना मेलो छू। कंवलसेन, कमलसेन, तिलोत्तम, कुलाल, अलील, वेदांग, पीतांबर, सुचनो, अलमद्दु, गजानंद, द्रव्यधरम, अन लास्ट सुनील क जकोण मार अवतार छ, अवतार। 10 अवतार कर मातो मातो कुटरी छ। काई? तू काई 10 अवतार केरो रे? हा। मातो मातो कुटरी छ। 12 मार छ। 10 तार छ। हा, खुला, 18 युगेर नाम केना। हा? का तो वर काय रीते कपाळ कुटरे री तारी। का? हा? कपाळ? हा, म्हणजे आपण काई करेंट शॉट लगाडे कोनी ना, कपाळ आपे कुटरी दाड़ो निकलतो। दारो सोने सरी गो मुंडो, हे मुंडो, हे काय मुंडो, दारो। ओ पहिले मग तरी तू म्हण फुली, वा, वा, वा। काय किती अंबारी भाजी वंगारी, तेल रे, अंबारी भाजी वंगार। जलेर माई माडी भाजी वंगारच का? ए, कोण पाणीर माई वखाणतानी, कोण कुंडेर माई का? का? रे करतानी आपण कना, तू करो ना कपाळो, कपाळो। काई? ये रे सारू, हा। मन वाया कराणू चालच। ए, वाया कराणू चाल पण ती ठीक छोरी चाल। आणि काई काई गोदरेज लगाडे नाव पण छोरी चालेनी म्हणे। चालेनी? येन दी तीन दाड देख सारी थोड थोड रे मेलीच। हा, हा, काय लगाड शर्ट। ए रे सारू। दुसरं लगाडायची का? मत, मत। अरे लगाड। तू केवळ तीन कपाळ कपाळ कुठं लगाड नाही। हा, काकी पाकी चालेल येत। तू एक सारी रात बोलरो छे, आपण काई काई केस, तू जसको ना हे कुठरो। सकाळ, नाही तो पुराण गिराण फेक ना कोडी। सकाळ। मोरारी लगाडू तू करंटरी साधना। तू मन पूछेन वाची पूछ, मन काई पूछता बोल पूछलं। पूछलं, पूछलं। तू मार भाग्यार माई 10 अवतार छ, पण तू बापेर नाम न लेणू। देख, अगर तू तयार वे जाणू। तू तयार वे जाणू। शिवायणी बी छी, पण मार नाम न लेणू। दाक्षायणी छी, मार नाम न लेणू, आर्या छी, मार नाम न लेणू, पण तू सिंग लेणू। आणि ये 18वी घर माई म तो लिदोच कोणती। वा, वा। ए, ये, म कसेन किदो सारी आदी शरीर माई, तोन ये भागेर ऊपर ताळे सरकी तोन दिनो। अरे वा। जणेरो बी काम तोन दिनो। देख। कुटा खारो बी तोन दिनो। हा। आणती तू केरवजर की तांडे माई तू कस्तीन कधी धासणी बी तोन दिनो। अरे वा। तिरुपतीर माई माटो बी समरो छू, अन तोन कलर बी लगाडन छोडो छू म तोन। कलर? हा। ए घडियाळा मोडारी। महाराज। ओ सदा फुलकी बाई, 20 रुपया द्यायचा, लेंडगण मार म्हणजे। काय? ओ सदा खेमू पवार, ओ 50 रुपया द्यायचा, लेंडगण मार म्हणजे। ए, फुलकी बाई। हा। ताळी भाने सारू लामेले छे। अजी काढो छे। अजी काढ तबे लाग जाय हो। हा? सही सांगा आपण जाय। हा। हा, अजी काई का? काई का? ये धरती ऊपर नौ खंड पुरी तो मज बनाए छु। मज बनाए छु। हा। पहिलो प्रथम भरत खंड, हा। दुसरा पुष्कर खंड, हा। तीसरा रम्य खंड, चौथा इलावृत खंड, पाचवा केरळ, छवा केतुळ, सातवा कौरव। हा। तेरे बाद आठवा कायच रम्य। हा। नववा कुणस धरती छ, ई धरती छ जवळ येरो नाम कायच तो कुणस धरतीर ऊपर बेटी छी। बेटी छी। आणि होती काई का? अतुल तो। गोदाडी रे माई रमाडू। गद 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 करी दे होंदाळेर माई। हा, महाराज। ओ साधू साहेब, किसन गंगा, किसन तांडा, भद्रा तांडा नी, 20 रुपया, देवाचा लेडकर मानवंदन। टेमेर बी अभाव छ। छ, छ। एक सुर्याती 12 सुर्या हमत किदे। किदे, किदे। अट्टू युगेर माई। वाह। आणि एर माई 31 स्वर्ग तयार कर मेले छा। 31 स्वर्गेर माई। 31।